Animal husbandry! Animal husbandry! Animal husbandry! Animal husbandry! Animal husbandry! Animal husbandry! नमस्कार, तुस दिक्खा दे ओ डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। गल्ल करचै बमारी दी जेह्ड़ी डंगरें गी लग्गी दी ऐ, लंपी वायरस। इ'नें लोकें प्रोटेस्ट कीता ऐ, बजह इ'नेंगी पुच्छने आं कैह्ली कीता ऐ, क्योंकि कोई बी डाक्टर जेह्ड़ा इं'दे ग्रां नेईं आया ऐ। इ'नेंगी गै पुच्छने आं। केह् नांऽ तुं'दा ते गुलिस्तान चैनल च बड़ा बड़ा सुआगत ऐ। ते मेरा नांऽ रवि कुमार ऐ, में बी चैनल दा बड़ा बड़ा सुआगत करना। ते प्रोटेस्ट इस वास्तै कीता ऐ कि जेह्ड़े लोकें दा इन्ना नुकसान होआ, गवां मरियां काफी, कोई 20-22 गवां मरी गेइयां इत्थै। कुसै दियां दो मरियां, कुसै दियां त्रै मरियां, कुसै दी इक मरी। रोजगार सारा एह्दे उप्पर गै ऐ, डंगरें पर गै, होर ते कोई कम्म इद्धर है निं ऐ। इस बजह कन्नै दुखी होइयै प्रोटेस्ट कीता ऐ कि सरकार दा कोई बी बंदा इत्थै निं आया। क्या डाक्टर, क्या कोई अस्पताला च रक्खे दे होंदे, अग्गें टीम बनाई दी होंदी टीके लाने आह्ली, दवा छिड़कने आह्ली, इत्थै कोई बी बंदा निं आया, इक बी बंदा सरकार दी तरफों निं आया। साढ़ी सरकार अग्गें इ'यै गुजारिश ऐ कि हाल चाल ते पुच्छन आइयै लोकें दा, दुख दर्द ते पुच्छन, किन्नियां गवां मरियां न, केह् होआ, दवाई शवाई लान। हाली बी बमारी गेदी निं ऐ, बमारी दा प्रकोप जेह्ड़ा गेदा निं ऐ। नेईं गेदा। हाली बी बड़ी बमारी ऐ, हाली बी केईं तुस दिक्खो घर जाइयै डंगर काफी बमार न हाली बी। कोई निं आया पता लैन तुं'दा? कोई निं पता लैन आया? कोई बंदा निं आया सरकार दा, इक बी बंदा निं आया पता लैन। डाक्टर इ'यां ते ग्राएं च अस वीडियो बी दिक्खा दे आं, फोन बी दिक्खा दे आं कि छिड़काव करा दे, ग्राएं ग्राएं च सुना दे आं कि फलाना ग्रां टीम गेई ऐ, फलाना ग्रां गेई ऐ। इत्थै लेकिन तुं'दा ग्रां कोई निं आया? कोई निं आया जी साढ़े ग्रां। अच्छा। कोई निं आया। डिपार्टमेंट बड़ी बड़ी गल्लां ते बड़ियां बड़ियां करदा ऐ। डिपार्टमेंट ते बड़ी बड़ियां गल्लां करदा, बड़े बड़े वादे करदा, इंश्योरेंस कराओ जी डंगरें दा, इंश्योरेंस देगे तुसें दी, एह् करगे। साढ़े ग्रां डेयरी फार्म बड़े, इंश्योरेंस बी कराए दे होने, लेकिन उं'दे कोल बी कोई बंदा निं गेआ, सरकार दा कोई बी बंदा निं आया। इस बजह कन्नै प्रोटेस्ट कीता कि नुकसान होआ कन्नै? नुकसान ऐ, मेरी बी इक गां मरी ऐ, काफी मैंह्गी गां ही ते मरी, ओह् बी बमारी कन्नै मरी ऐ। बड़ा इलाज कराया, दवाई जिद्धर कुसै ने आखेआ ओकड़े डाक्टर दी बलाओ, उसी बलाओ, पैसे लैन डाक्टर सारे आई जंदे। जिसलै बमारी ज्यादा होई जंदी, डंगर डिग्गी जंदा, फिर डाक्टर बी फोन निं चुकदे। इस बजह कन्नै फिर काफी लोकें दे डंगर मरे न, होर बी पुच्छो इ'नें, काफी लोकें दे डंगर मरे न, काफी नुकसान होआ ज्यादा। सारे ग्रां दे लोकें च गै बड़ा रोह् ऐ। बड़ा रोह् ऐ जी। पुच्छो ते स्हेई कुसै गी आनियै। डाक्टरें गी बी होंदा ना कि डर लगदा कि अस ग्रां च गे जे ते फिर कम्म खराब बी होई सकदा थोह्ड़ा। नेईं, खराब कोई निं, डाक्टरें इलाज करन आना कोई, ओह् कोई गल्ल निं ऐ। दुनिया कोई इन्नी कोई गलत थोड़े कि डाक्टरें दी मारा पेई जा। ओह् ते कोई ऐसी गल्ल है निं ऐ। हर जगह, हर ग्रां च आखदे, अस लोक सरपंच बी चुनने होन्ने आं। कैह्ली चुनने होन्ने आं? सरपंच वोट लैन आंदे ते बस वोट लेइयै अंदर बड़ी जंदे। ते कम्म हा कि ग्रां च सलाना ग्रां, इन्ने इन्ने वैटनरी हॉस्पिटल बने दे न। सरपंच दा कम्म ऐ जाना भला फलाने ग्रां, फलानी वार्ड च, फलाने ब्लाक च एह् होई गेआ, डंगर मरी गे, आओ। कुछ निं आया, कोई निं आया कोई। चलो, कुछ लोक होर साढ़े कन्नै न, इ'नें गल्ल करने आं। केह् नांऽ तुं'दा? मेरा नांऽ बग्गा ते मशहूर ऐ, इ'यां असली नांऽ मेरा जोगिंदर सिंह ऐ। हां। ते केह् आख, किन्ना रोह् अज्ज इत्थै सारे रोह्, में आखां, अस ते गुस्सा ते असें बड़ा ऐ, पर गुस्सा कड्ढचै कोह्दे उप्पर? सिद्धी गल्ल ऐ, गुस्सा बड़ा ऐ, पर करचै केह्? ना साढ़ा सुनदा कोई निं ऐ, आम बंदे दी ते कोई निं सुनदा। और बाकी ते सारें सुनदी, जिं'दे हत्थ मिनिस्टर न। इत्थूं फोन जंदे मिनिस्टर, फटाफट उं'दे कम्म होई जंदे। जेह्ड़ा आम बंदा ऐ, ओह् ते रोंदा रौंह्दा ऐ। ओह् छड़ा वोट पांदा ऐ, ओह् सोचदा नमीं सरकार आ, इन्नै बड़ा अच्छा कम्म कर, उगड़ी सरकार उन्नै बड़ा अच्छा कम्म करना ना। इं'दे केह् होंदा, लारे लप्पे लाइयै वोट लेई जंदे। अज्ज साढ़े गाइयें ग्रां बिच कम से कम बी लोकें दे किन्ने पशु मरी गे न। मेरी खुद बच्छी बमार ऐ, उसी मूंह दे बिच कीड़े पेई गेदे न। कम से कम बी 2000 रपेआ मेरे घर आह्ले ने लाई ओड़ेआ। अस खुद पैसे कन्नै तंग होई गेदे आं, कोई पैसे दा जुगाड़ निं, कोई कक्ख निं ऐ। नेईं ते मौके पर बी कोई आनियै दिक्खी लै, झूठ निं ऐ। पर एह् ऐ कि कुछ ना कुछ डाक्टरें उट्ठना चाहिदा। आखदे, "जिसका काम उसी को साजे।" एह् कम्म ऐ डाक्टरें दा, साढ़ा कम्म निं ऐ। अस आं जिमींदार तबका, असें पुच्छेआ कोई सब्जी गी केह्ड़ी बमारी, अस तुरंत दसगे, कि'यां असें जानकारी ऐ। पर एह् बमारी, लंपी गी बमारी ऐ, एह् डाक्टरें गी केह् जानकारी ऐ? असें कोई जानकारी ऐ? एह् कोशिश कर डाक्टरें म्हल्लै म्हल्लै, घर घर आनियै डंगरें दिक्खना चाहिदा, केह्ड़े डंगरें बमारी ऐ, केह्ड़े डंगरें केह्ड़ा टीका लग्गना, असें पता गै निं केह्ड़ा टीका लाचै, केह्ड़ा नेईं टीका लाचै, होर केह्ड़ा लोआचै। इ'यां लुट्टियै डाक्टर प्राइवेट लेई जंदे। ते कोशिश करनी चाहिदी सरकार ने बी, डाक्टर भेजने चाहिदे होर आनियै दिक्खना चाहिदा इ'नें डाक्टरें गी। केह् आखोगे जेह्ड़े तो साढ़े आला अधिकारी ने, लेफ्टिनेंट गवर्नर साहब, केह् अपील करोगे? में ते सारें गै thanks गै करने, हून अस अपमान करगे ते उ'नें आखना कि इ'नें साढ़े गालां कड्ढी ओड़ियां। कि'यां गुस्सा बड़ा लोकें गी, लोक गालां बी कड्ढी सकदे न, पर नेईं, तुसें असें बड्डे बड्डे औह्दे दित्ते दे, तुसें बड्डे बड्डे तख्त दित्ते दे न, ते तुस साढ़े उप्पर राज करा दे ओ, बैठे दे ओ, तुस परमात्मा बने दे ओ। पर थल्ले आह्लें गी ते दिक्खो, परमात्मा बी दिखदा भाई थल्लै प्रजा कैसी ऐ। आखदे जिस राजे दे होंदे प्रजा दुखी ऐ, ओह् राजा नरक दा अधिकारी होंदा ऐ। पर राजे ने बी दिक्खना चाहिदा, अज्ज इन्नी बमारी आई दी ऐ कि डंगरें गी फ्री दे टीके लग्गने चाहिदे, लोकें गी इक हैल्प देनी चाहिदी ऐ। पर सुत्ते दे सारे मजे नाल नजारे लै दे, जैसी मारा दे, एसी कमरे लग्गे दे। पर एह् दिक्खो किन्ना किन्ना बरसा लोकें, दिक्खो केह् हालत ऐ इं'दी। इन्नी गर्मी बिच इ'नेंगी प्रोटेक्ट करने दी केह् जरूरत ऐ? एह् की परेशान, इक बारी कीता फटाफट दौड़ी आई गे। चक्कर एह् कि दुखी ऐ। ओह् इं'दी अवाज सुननी चाहिदी ऐ, सरकार तक जाना चाहिदा एह् अवाज, तां कि इ'नें लोकें दी कोई राहत मिली जा। साढ़े कन्नै होर बी हैन, पीआरआई मैंबर बी हैन, इं'दे नै गल्ल करने आं। केह् आखना चाहोगे तुस? पंच बी ओ इस ग्रां दे, तुसें सानूं सद्देआ ऐ ते असें दिक्खेआ कि लोकें च बड़ा रोह् ऐ, ते केह् आखना चाहोगे तुस, जेह्ड़े डाक्टर नेईं आंदे इत्थै ते किन्ना लोकें दा नुकसान बी ऐ, क्योंकि गरीब लोक होंदे न और डिपैंड गै एह्दे पर होंदे न। सर, में आखना चाह्न्नां कि लोक एह् बेचारे बड़े परेशान न। में पंज गाइयां अपने अक्खियें दिक्खियां मरदियां और बड़ा अफसोस लग्गा। हाली में तुसें दस्सी सकना, जि'नें कीड़े पेदे न, इक जोगी गाई ऐ, में दिक्खी जाके, उं'दा गोड्डा एड्डा मुट्टा होई गेदा। डाक्टरें उ'नें आखेआ, "भला आओ साढ़े घर दिक्खो।" डाक्टर निं आए। इक उ'नें मिश्री दा कैंप लाया, इक बार में अवाज उठाई, में आखेआ, "भाई, दोआइयां फ्री देओ इ'नें लोकें गी।" आखा दे, "नेईं जी, साढ़े कोल दोआइयां निं ऐ।" ओह् खाल्ली आंदे जो देई ओड़ेआ जूस दी बोतल, इक समोसा देई ओड़ेआ, ते कन्नै देई ओड़े, चाहे ओह् पढ़ने दा परफार्मा इक होंदा निं आह्ने दा, भला एह्कड़ी बमारी ऐ, फलानी ढींग ऐ। ते अस लेफ्टिनेंट गवर्नर अग्गें आखना चाह्न्ने आं कि हत्थ जोड़ियै बेनती करने आं, भाई, इं'दी लोकें दी सुनो, ना लोकें कोल इनकम कोई सोर्स, इ'यै गाइयें दा हा, जेह्ड़ा 5-5 किलो दुद्ध लेइयै ते बेचियै अपने बच्चे पाला दे न। ते आखने दा मतलब ऐ, जेह्ड़ा इंश्योरेंस कराए दा, 60,000, 70-70 ज्हार दी गाइयां जिं'दी मरियां, उं'दा बी कोई गरीब बंदे दा सोचन। अस बी अपने चैनल दे माध्यम कन्नै, गुलिस्तान दे चैनल दे माध्यम कन्नै आखना चाह्न्ने आं, जेह्ड़े डायरैक्टर साहब दिक्खा दे न सानूं, चीफ साहब दिक्खा दे न, इ'नेंगी एह् आखना चाह्न्ने आं कि एह् ग्रांऽ पंडोरियां ते ब्लाक भलवाल, कम से कम इत्थै आनियै दिक्खो लोक किन्ने परेशान ते किन्ने लोकें दे डंगर मरा करदे न। फिर नमीं जगह ते नमीं मुलाकात कन्नै फिर हाजिर होगे। नमस्कार। Animal husbandry.